ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय कृषि एवं किसान कल्याण मंत्री ह आज प्रधानमंत्री फसल बीमा योजना के अंतर्गत दावा भुगतान के रूप म 3900 करोड़ रुपया डीबीटी के माध्यम ले भेजिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह काली बिलासपुर म राखे गे स्वच्छता संगम म छत्तीसगढ़ ल राष्ट्रीय स्तर म गौरव देवइया स्वच्छता दीदी मन के पांव धोके उंखर सम्मान करही। अउ राज्य वक्फ बोर्ड ह 15 अगस्त स्वतंत्रता दिवस के मौका म सब्बो मस्जिद, मदरसा अउ दरगाह म राष्ट्रीय झंडा फहराए के आग्रह करिन हे। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय कृषि एवं कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान ह आज प्रधानमंत्री फसल बीमा योजना के अंतर्गत दावा भुगतान के रूप म देश के 35 लाख ले जादा किसान मन ला 3900 करोड़ रुपया के राशि डीबीटी के माध्यम ले भेजिन। राजस्थान के झुंझुनू म राखे गे कार्यक्रम म केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान ह रिमोट के बटन दबा के राशि भेजिन। एमा छत्तीसगढ़ के करीबन 1,42,000 किसान मन ला करीब 1.5 करोड़ रुपया के दावा राशि के भुगतान करे गीस। राज्यपाल रमेन डेका ह युवा मन ले आह्वान करिन हे कि ओमन ह डिजिटल तकनीक के उपयोग नवाचार अउ रचनात्मकता बर करंय, फेर ओकरेच ऊपर निर्भर झन रहंय। ओमन पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय रायपुर म आज डिजिटल मानसिक स्वास्थ्य विषय ऊपर राखे गे कार्यशाला म किहिन कि कोविड के बाद डिजिटल माध्यम ह शिक्षा, काम अउ रिश्ता ला आसान बनाइस, फेर एखर ले तनाव, चिंता अउ अवसाद जइसन समस्या घलो बाढ़े हे। योग, ध्यान अउ संतुलित जीवन ला अपना के ही मानसिक स्वास्थ्य ला मजबूत राखे जा सकत हे। असंगठित श्रमिक मन ला अउ उंखर परिवार मन के विकास बर राज्य सरकार डहार ले अटल श्रम सशक्तिकरण योजना शुरू करे गे हे। प्रवासी श्रमिक मन ला सहयोग अउ मार्गदर्शन दे बर योजना के पहिली चरण म पांच ठन राज्य उत्तर प्रदेश, तेलंगाना, ओडिशा, गुजरात अउ महाराष्ट्र म मोर चिन्हारी भवन बनाए जाही। एखर अलावा श्रमिक मन ला कैशलेस इलाज के सुविधा देवाय बर 106 ठन निजी अस्पताल ले अनुबंध करे गे हे, जेखर ले ओमन ला हृदय रोग, किडनी रोग, मस्तिष्क रोग अउ जटिल सर्जरी बर सुपर स्पेशलिटी अस्पताल म इलाज के सुविधा मिल सकही। असंगठित श्रमिक मन बर रईपुर अउ कोरबा म 100 बिस्तर वाले अस्पताल कर्मचारी राज्य बीमा निगम डहार ले बनाए गे हे। उहें, भिलाई अउ रायगढ़ म 100 बिस्तर वाले अस्पताल के काम चलत हे। बिलासपुर म घलो 100 बिस्तर वाले अस्पताल के मंजूरी दे गे हावय। श्रमिक अउ उंखर परिवार वाला मन ला एके जगह म सरकार के सब्बो योजना के फायदा देवाय बर श्रमेव जयते पोर्टल बनाए गे हावय। एखर अलावा योजना के निगरानी बर राज्य हरेक संभाग म श्रम कल्याण कार्यालय बनाए जावत हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह काली बिलासपुर म राखे गे स्वच्छता संगम म छत्तीसगढ़ ला राष्ट्रीय स्तर म गौरव देवइया स्वच्छता दीदी मन के पांव धोवा के उंखर सम्मान करही। ओमन ह ए दौरान स्वच्छ सर्वेक्षण म सुघ्घर प्रदर्शन करइया नगरीय निकाय ला घलो सम्मानित करही। ये मौका म मुख्यमंत्री 260 करोड़ रुपया ले जादा के विकास काम के लोकार्पण अउ भूमि पूजन करही। कार्यक्रम म तीन ठन नगर निगम बिरगांव, भिलाई चरौदा अउ धमतरी के संग 43 ठन नगर पालिका म ऑनलाइन संपत्ति कर जमा करे के सुविधा के बारे म जीआईएस आधारित property tax live portal launch करे जाही। एखर ले एके संघरा 46 ठन शहर म ऑनलाइन संपत्ति कर जमा करे के सुविधा मिलही। स्वच्छता संगम कार्यक्रम के दौरान नगरीय निकाय म स्वच्छता अउ शहर के सौंदर्यीकरण ला बढ़ावा दे बर राज्य स्तरीय प्रतियोगिता के शुरुआत करे जाही। राज्य वक्फ बोर्ड ह 15 अगस्त स्वतंत्रता दिवस के मौका म सबो मस्जिद, मदरसा अउ दरगाह म राष्ट्रीय झंडा फहराए के आग्रह करे हे। वक्फ बोर्ड कार्यालय ले जारी संदेश म केहे गे हावय कि स्वतंत्रता दिवस एक ठन पवित्र मौका हे अउ एला सबो धार्मिक स्थल म राष्ट्रीय ध्वज फहरा के मनाना चाही। बोर्ड ह ए दिन ला देशभक्ति, एकता अउ भाईचारा के प्रतीक बनाए ऊपर जोर दे हे। न्यायमूर्ति रविंद्र कुमार ह आज छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के स्थायी न्यायाधीश के रूप म शपथ लीन। मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा ह ओमन ला शपथ देवाइन। ये मौका म उच्च न्यायालय के सबो न्यायाधीश मन मौजूद रहिन। खबर के मुताबिक, विधि अउ विधायी कार्य विभाग डहार ले न्यायमूर्ति रविंद्र कुमार अग्रवाल ला छत्तीसगढ़ उच्च न्यायालय म स्थायी न्यायाधीश नियुक्त करे जाय बर 7 अगस्त के अधिसूचना जारी करे गे रिहिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। केंद्रीय शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान ह प्रदेश के बलरामपुर रामानुजगंज जिला म जल्दीच केंद्रीय विद्यालय खोले जाय के आश्वासन दीन हे। आदिम जाति विकास मंत्री रामविचार नेताम ह आज नई दिल्ली म केंद्रीय शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान ले मुलाकात करिन। ये दौरान श्री नेताम ह केंद्रीय शिक्षा मंत्री ल बतइन कि रामानुजगंज म केंद्रीय विद्यालय खोले बर क्षेत्रवासी मन डहार ले मांग करे जावत हे। श्री नेताम के आग्रह म केंद्रीय मंत्री ह रामानुजगंज म केंद्रीय विद्यालय खोले जाय के बात किहिन। उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह नारायणपुर जिला के नक्सल पुनर्वास केंद्र म आत्मसमर्पित माओवादी मन ले भेंट करिन। ये मौका म आत्मसमर्पित महिला माओवादी मन ह उप मुख्यमंत्री ला राखी बांधिन। ए दौरान श्री शर्मा ह किहिन कि जउन भाई बहिनी मन ह नक्सल संगठन ला छोड़ के मुख्य धारा म आगू आए हवय, ओमन ह अब हमर परिवार के हिस्सा हवय। उप मुख्यमंत्री ले गोठ बात करत आत्मसमर्पित माओवादी मन ह सरकार के पुनर्वास नीति के तारीफ करिन अउ बतइन कि उंखर जीवन भटक गे रिहिस अउ हिंसा ले भरे रिहिस, फेर अब कौशल विकास प्रशिक्षण पाके ओमन ह आत्मनिर्भर बनत हें। खाद्य नागरिक आपूर्ति अउ उपभोक्ता संरक्षण विभाग डहार ले राज्य के गैर अनुसूचित क्षेत्र के गैस कनेक्शन धारी राशन कार्ड म घलो पीडीएस के तहत केरोसिन दे जाय के निर्देश दे गे हवय। एखर बर छत्तीसगढ़ ला अगस्त महीना बर 1332 किलोलीटर केरोसिन के आवंटन करे गे हे, जेला उचित मूल्य के दुकान के माध्यम ले हितग्राही मन ला बांटे जाही। ए बारे म खाद्य विभाग डहार ले प्रदेश के सबो कलेक्टर अउ राज्य स्तरीय समन्वयक मन ला चिट्ठी भेजे गे हवय। नौकरी लगाए के नाव म पइसा लेके आरोप म दुरूग पुलिस के महिला प्रधान आरक्षक मोनिका गुप्ता ला नौकरी ले बर्खास्त कर दे गे हे। एक झन मनखे डहार ले करे गे शिकायत म छावनी थाना म मोनिका के खिलाफ धोखाधड़ी के केस दर्ज करे गे रिहिस। विभागीय जांच के बाद छत्तीसगढ़ पुलिस ह नियमावली के तहत बर्खास्तगी के आदेश जारी करे हे। दुरूग के वरिष्ठ पुलिस अधीक्षक विजय अग्रवाल ह बतइन कि मोनिका गुप्ता ह अपन पद के गलत उपयोग करत पुलिस नियमावली अउ सेवा आचरण नियम के उल्लंघन करे हे। विभाग ह प्रावधान के अनुसार सेवा ले बर्खास्तगी के सजा दे हे। बलरामपुर जिला के राजपुर वन परिक्षेत्र के दुप्पी गांव म पाछू 2 दिन ले 35 ठन हाथी के दल घूमत हे। ए दल म चार झन शावक घलो हे, जउन मन ह झुंड के संग जंगल अउ सड़क किनारे घूमत हे। हाथी मन के ए दल ह 2 दिन ले राष्ट्रीय राजमार्ग 343 के आसपास घूमत रिहिस हे, जेखर ले तीर तखार के गांव मन म डर के माहौल हे। रेंजर महाजन साहू ह बतइन कि अभी कोनो भी प्रकार के नुकसान के खबर नइ हे, फेर सावधानी राखे के जरूरत हे। श्री साहू ह ग्रामीण मन ले अपील करिन कि ओमन ह हाथी मन के तीर झन जावंय अउ वन विभाग के निर्देश के पालन करंय। सिडनी विश्वविद्यालय म पढ़इया भारत के दुरूग जिला के भिलाई निवासी छात्रा इशिका सिंह ला कॉलेजिएट बिजनेस स्कूल बर अंतर्राष्ट्रीय स्तर म मान्यता प्राप्त संस्था बीटा गामा सिग्मा के सदस्यता बर चुने गे हे। बीटा गामा सिग्मा एक ठन अइसन संस्था हरय, जउन ह व्यावसायिक शिक्षा के क्षेत्र म सुघ्घर प्रदर्शन करइया विद्यार्थी मन ला सदस्यता देथे। ये सदस्यता वइसन छात्र मन ला मिलथे, जउन मन ह अपन बैच के टॉप 10 म आथे। इशिका सिंह के चयन सिडनी विश्वविद्यालय म उंखर शैक्षणिक योग्यता, समर्पण अउ नेतृत्व क्षमता के आधार म करे गे हे। छत्तीसगढ़ के प्रथम महिला सांसद अउ समाज सेविका स्वर्गीय मिनी माता के आज पुण्यतिथि हे। ए मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ओमन ला अपन श्रद्धांजलि देवत किहिन कि उंखर जीवन निस्वार्थ सेवा, अटूट साहस अउ सामाजिक परिवर्तन के जीवंत प्रतीक हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय कृषि एवं किसान कल्याण मंत्री ह आज प्रधानमंत्री फसल बीमा योजना के अंतर्गत दावा भुगतान के रूप म 3900 करोड़ रुपया डीबीटी के माध्यम ले भेजिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह काली बिलासपुर म राखे गे स्वच्छता संगम म छत्तीसगढ़ ल राष्ट्रीय स्तर म गौरव देवइया स्वच्छता दीदी मन के पांव धोवा के सम्मान करही। अउ राज्य वक्फ बोर्ड ह 15 अगस्त के मौका म सबो मस्जिद, मदरसा अउ दरगाह म राष्ट्रीय झंडा फहराए के आग्रह करिन। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।